2001 में अजय देवगन की मूवी आई थी ये रास्ते हैं प्यार के। इसका बजट था 8 करोड़ रुपए, इसने कमाई करी थी 16 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2001 में एक और आई थी लज्जा। इसका बजट था 22 करोड़ और इसने कमाई करी थी 34 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2001 में एक और आई थी तेरा मेरा साथ रहे। इसका बजट था 6 करोड़ और इसने कमाई करी थी 5 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही थी। उसके बाद 2001 में एक और आई थी कंपनी। इसका बजट था 10 करोड़ और इसने कमाई करी थी 25 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 2002 में आई थी हम किसी से कम नहीं। इसका बजट था 19 करोड़ और इसने कमाई करी थी 22 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2002 में एक और आई भगत सिंह। इसका बजट था 20 करोड़, इसने कमाई करी थी 13 करोड़ की और ये मूवी डिजास्टर रही थी। फिर 2002 में एक और आई दीवानगी। इसका बजट था 9 करोड़ और इसने कमाई करी थी 20 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 2003 में आई थी भूत। इसका बजट था 7 करोड़ और इसने कमाई करी थी 24 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2003 में एक और आई कयामत। इसका बजट था 16 करोड़ और इसने कमाई करी थी 28 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। 2003 में एक और आई थी चोरी चोरी। इसका बजट था 7 करोड़ और इसने कमाई करी थी 6 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही थी। उसके बाद 2003 में एक और आई गंगाजल। इसका बजट था 7 करोड़ और इसने कमाई करी थी 16 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 2003 में एक और आई थी परवाना। इसका बजट था 6 करोड़ और इसने कमाई करी थी 7 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही थी। उसके बाद 2003 में आई थी जमीन। इसका बजट था 12 करोड़ और इसने कमाई करी थी 17 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 2003 में आई थी कारगिल। इसका बजट था 33 करोड़ और इसने कमाई करी थी 31 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2004 में आई थी खाकी। इसका बजट था 25 करोड़ और इसने कमाई करी थी 45 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2004 में आई थी मस्ती। इसका बजट था 12 करोड़ और इसने कमाई करी थी 35 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2004 में एक और आई टार्जन। इसका बजट था 14 करोड़ और इसने कमाई करी थी 6 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही थी। उसके बाद 2004 में आई थी रेनकोट। इसका बजट था 5 करोड़ और इसने कमाई करी थी 5 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2004 में एक और आई युवा। इसका बजट था 12 करोड़ और इसने कमाई करी थी 24 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2005 में आई थी इंसान। इसका बजट था 12 करोड़ और इसने कमाई करी थी 13 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2005 में आई थी ब्लैकमेल। इसका बजट था 10 करोड़ और इसने कमाई करी थी 7 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2005 में आई थी जमीर। इसका बजट था 4 करोड़ और इसने कमाई करी थी 2 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2005 में एक और आई टैंगो चार्ली। इसका बजट 13 करोड़ था और इसने कमाई भी 13 करोड़ की करी थी। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2005 में आई थी काल। इसका बजट था 13 करोड़ और इसने कमाई करी थी 33 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2005 में आई थी मैं ऐसा ही हूँ। इसका बजट था 7 करोड़ और इसने कमाई करी थी 5 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 2005 में आई थी अपहरण। इसका बजट था 11 करोड़ और इसने कमाई करी थी 24 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2005 में आई थी शंकर। इसका बजट 14 करोड़ था और इसने कमाई करी 10 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही। उसके बाद 2006 में आई थी धरती काहे पुकार के। इसका बजट 5 करोड़ था और इसने कमाई करी थी 80 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 2006 में आई थी गोलमाल। इसका बजट था 15 करोड़ और इसने कमाई करी थी 46 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2006 में आई थी ओमकारा। इसका बजट था 26 करोड़ और इसने कमाई करी थी 42 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2007 में आई थी कैश। इसका बजट था 32 करोड़ और इसने कमाई करी थी 30 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2007 में आई थी राम गोपाल वर्मा की आग। इसका बजट 21 करोड़ था और कमाई इसकी 12 करोड़ थी। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2008 में आई थी हल्ला बोल। इसका बजट 19 करोड़ था और इसने कमाई भी 19 करोड़ की करी। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2008 में आई थी संडे। इसका बजट था 22 करोड़ और इसने कमाई करी थी 31 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2008 में एक और आई यू मी और हम। इसका बजट 25 करोड़ था और इसने कमाई करी थी 40 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2008 में आई थी महबूबा। इसका बजट था 22 करोड़ और इसने कमाई करी थी 28 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। उसके बाद 2009 में आई थी लंदन ड्रीम्स। इसका बजट था 45 करोड़, इसने कमाई करी थी 45 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2010 में आई थी राजनीति। इसका बजट था 45 करोड़ और इसने कमाई करी थी 145 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 2011 में आई थी दिल तो बच्चा है जी। इसका बजट था 30 करोड़ और इसने कमाई करी थी 40 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। उसके बाद 2011 में आई थी सिंघम। इसका बजट था 41 करोड़ और इसने कमाई करी थी 148 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद 2011 में आई रास्कल। इसका बजट था 46 करोड़, इसने कमाई करी 51 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2012 में आई तेज। इसका बजट था 52 करोड़ और इसने कमाई करी 26 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2012 में आई बोल बच्चन। इसका बजट था 85 करोड़, इसने कमाई करी 175 करोड़ की। ये मूवी हिट रही। उसके बाद 2012 में आई सन ऑफ सरदार। इसका बजट था 40 करोड़ और इसने कमाई करी 150 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद 2013 में आई हिम्मत वाला। इसका बजट था 65 करोड़, इसने कमाई करी 65 करोड़ की और ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2013 में आई सत्याग्रह। इसका बजट था 60 करोड़, इसने कमाई करी 91 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। उसके बाद 2014 में आई सिंघम रिटर्न। इसका बजट था 70 करोड़ और इसने कमाई करी 220 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद 2014 में एक और आई एक्शन जैक्सन। इसका बजट था 80 करोड़, इसने कमाई करी 88 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। उसके बाद 2015 में आई दृश्यम। इसका बजट था 38 करोड़, इसने कमाई करी 110 करोड़ की। ये मूवी हिट रही। उसके बाद 2016 में आई शिवाय। इसका बजट 100 करोड़ रुपए, इसने कमाई करी थी 46 करोड़ और ये मूवी एवरेज रही। उसके बाद 2017 में आई थी बादशाहो। इसका बजट था 90 करोड़ और इसने कमाई करी थी 123 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2017 में एक और आई गोलमाल अगेन। इसका बजट था 72 करोड़, इसने कमाई करी 315 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 2018 में आई अपला मानुस। इसका बजट 5 करोड़ था और इसने कमाई करी 20 करोड़ की। ये मूवी हिट रही। उसके बाद 2018 में एक और आई रेड। इसका बजट था 35 करोड़ और इसने कमाई करी 154 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद 2019 में आई टोटल धमाल। इसका बजट था 80 करोड़ और इसने कमाई करी 228 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद 2019 में आई थी दे दे प्यार दे। इसका बजट था 75 करोड़ और इसने कमाई करी 138 करोड़ की। ये मूवी हिट रही। उसके बाद 2020 में आई तानाजी। इसका बजट था 125 करोड़ और इसने कमाई करी 370 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 2021 में आई भुज। इसका बजट था 100 करोड़ और इसने कमाई करी 112 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। उसके बाद 2022 में आई RRR। इसका बजट था 450 करोड़ और इसने कमाई करी 1140 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 2022 में आई रनवे। इसका बजट था 51 करोड़ और इसने कमाई करी 51 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2022 में ही आई दृश्यम 2। इसका बजट था 50 करोड़, इसने कमाई करी 345 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 2023 में आई जो अजय देवगन की आखिरी मूवी थी भोला। इसका बजट था 100 करोड़ और इसने कमाई करी 110 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। तो ये थी अजय देवगन की मूवी। कैसी लगी आपको ये वीडियो? वीडियो अच्छी लगी हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें।